पूज्य माता साहेब की जय। पूज्य अम्मा साहेब की जय। परम पूज्य दादी साहेब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवारी प्यारी सात संगत सबने खे ओम शांति। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। सत्संग आने के इशारा। सत्संग आने के इशारा। अजा मिलने मन का भारा। अजा मिलने मन का भारा। प्यारी सखत हजार बाबा सत्संग में। प्यारी सखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। आप अंदर जाते बोलाए। आप अंदर जाते बोलाए। कदम तेरे अचे सुखाए। कदम तेरे अचे सुखाए। पिया पिया छवर दुआर बाबा सत्संग में। पिया पिया छवर दुआर बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। जो भी आयो सो भी कर लो। जो भी आयो सो भी कर लो। पूर कपटमा कुछ न भरनो। पूर कपटमा कुछ न भरनो। बड़ी पलक सार बाबा सत्संग में। बड़ी पलक सार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। ओम नाम जीवे आए। ओम नाम जीवे आए। सब के दीदार पहुँचाए। सब के दीदार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में। है दातार सुबेरी समारव। है दातार सुबेरी समारव। राजकोट शहर पे दया जुदायव। राजकोट शहर पे दया जुदायव। लुधियाना कंदव जयकार बाबा सत्संग में। साईं माला कंदव जयकार बाबा
सत्संग में सत्संग में बाबा इन रंग में सत्संग में बाबा इन रंग में हलिया चोट वारे बाबा सत्संग में हलिया चोट वारे बाबा सत्संग में बोल सतगुरुदेव भगवान की जय। मन में शांति आए त जग में शांति आहे, पर इहा मिलंदी तॾहिं जॾहिं विषयनि खां वैराग हूंदो ऐं गुरु शब्द जो अभ्यास कबो। मन में शांति हूंदी त जग में ई शांति आहे न। अॼु हिकु माईअ मूंखे फ़ोन कई, असांजे घर में शांति ई कान्हे। माने मन में शांति हुजे त घर में शांति हुजे, उहो ई वचन अॼु निकितो आहे। सची ॻाल्हि खपे ई मन में शांति। शांति नाम बिना किथां बि न मिलंदी, कंहिंमें आहे ई कोन। काई बि शइ वफ़ादार या बक़ादार आहे ई कोन जो असांखे उन्हनि मां सुख ऐं शांति मिले। नाम जे अभ्यास मां अचे थो शांति मिले। ऐं विषयनि खां वैराग, असांखे विषयनि में मोह लॻो पियो आहे। हे बि खपे, हे बि शयूं हुजनि, अञा हे बि हुजनि, हे बि हुजनि। हाणे हिन जो रवाज आहे, हाणे हिन जो रवाज आहे। सॼी विरती लॻी पई आहे ओॾे, त पोइ शांति अचे किथे। जंहिंखे मन में शांति आहे उहो भले न गोड़ में वेठो हुजे, नाम में एॾी शक्ति आहे। हिकिड़ो बुज़ुर्ग हो, ज़ाल गुज़ारे वई हुअसि, अकेलो। माना घर में सभु हुअसि, नुंहुं पुट, बंगलो एॾो, गाॾियूं, सभु सुख सुविधाऊं सभु हुअसि। काई बि शइ अहिड़ी कान हुई जो हिन वटि न हुजे। त हे पछाड़ीअ नेठि उमिरि वधंदी त शरीर मां शक्ति त हली थी वञे न। त हे खट ते पियो, सफ़ा कमज़ोर थी वियो। त हिनखे जेॾीमहिल कमु पवंदो हो, बाथरूम वञिणो जेसि ताईं कुझु खपे, त पुटनि खे सॾु कंदो त कोई अचो बेटा, कोई अचो। ईंदा हुअसि, जेको कमु चवंदोसि उहो करे ॾींदासीं, बाथरूम बि वठी वेंदासीं। थोरो टाइम कयनि, हू बि ककि थी पिया। घर वारा सॼो ॾींहुं पियो थो सॾु करे ई करे। पहिरियों हिकु सॾ ते ईंदा हुअसि, पोइ चइनि सॾनि ते अचणु लॻा। आस्ते आस्ते माना 8 सॾनि ते हंधु बंधु ख़राबु थी वञेसि, पोइ अचनि। हे पियो वीचार करे, चए पियो मुंहिंजी ज़ाल सच चवंदी हुई त नाम जप, पर मां उन जो चवणु न मञींदो। मां ऐशा नशरतनि में पूरो लॻो पियो। भॻवान मूंखे सभु कुझु ॾिनो त मूंखे ईअं लॻंदो हो भई मूं वटि सभु कुझु आहे। पुट आहिनि, नुंहर आहिनि, एॾो वॾो बंगलो ठारायो आहे, गाॾियूं आहिनि। सुखनि में पाण ध्यानु नथा ॾियूं न। आस्ते आस्ते हिन जी नाम में विरती जुड़ंदी वई। भई हेॾो आहे त सही, पर कहिड़े कम जो? मूंखे त हींअर कमु नथो अचे न। पुट नुंहर जवाबु नथा ॾियनि, किन में हीअं पियो आहियां। जॾहिं बदबू थी वञे तॾहिं अचनि था अंदरि। हे हिन नाम जपणु शुरू कयो। अकेलो बि वेठो, टाइम ई टाइम हो हिन वटि। जवानीअ में चऊं था टाइम कोन्हे, टाइम कोन्हे, मगरूरीअ में पूरा लॻा पिया आहियूं। पोइ त हिन वटि टाइम ई टाइम हो। त हिन जी नाम सां विरती लॻे पई।
ईअं राति ओॾे ध्यानु हुअसि, ॿियनि खे जो चवां तंहिंखां भॻवानु तोखे चवां, ॿिया न ॿुधंदा पर तूं त ॿुधंदे न। थोरो टाइम थियो त हे हिकु सॾु करे ऐं अची पियो वञेसि पुटु। हिन जी अखियुनि जी रोशनी सफ़ा हली वई, कुझु ॾिसी न पियो सघे। हिकु ॾींहुं थियो, ॿ ॾींहं थिया, 3 ॾींहं थिया, हे पियो वीचार करे त मुंहिंजा पुट त हेॾनि सॾनि ते बि न पिया अचनि, हाणे हिकु सॾु थो कयां त अची थो वञे ऐं शेवा बि अहिड़ी प्यार सां थो करे जो मुंहिंजो दुख दर्द जेको आहे उहो लही थो वञे। मुंहिंजो पुट त नथो लॻे इहो। हिकिड़े ॾींहुं आयुसि त हिन जो हथु थो पकड़े, चएसि तो सच ॿुधाए तूं केरु आहे? मां पुटनि खे हेॾा सॾ पियो कयां, 8 सॾ पियो कयां त बि न पिया अचनि, हाणे हिकु सॾ ते तूं अची थो वञे, तूं मुंहिंजी अहिड़ी प्यार सां शेवा थो करे जो मुंहिंजो अंदर जो दर्द बि लही थो वञे, त मूंखे ॿुधाए तूं केरु आहे? मां तोखे ॾिसी नथो सघां पर मां महसूसु करे थो सघां त मुंहिंजो पुटु कोन्हे तूं मूंखे ॿुधाए त तूं केरु आहे? त चईसि मां तुंहिंजो जपियल नाम आहे। जेको तो नाम जपियो अथई न, पोइ उन जो फल सम्झे, भॻवान जो दूत सम्झे, राम जो प्यारो सम्झे या ख़ुदि भॻवानु सम्झे, मां उहो आहियां। त हे चएसि थो त मां हीअं छो पियो आहियां, हेॾो मां छो थो भोॻियां? त चएसि थो कर्म 3 प्रकारनि जा थींदा आहिनि। उहो छोकिरो थो ॿुधाएसि, भॻवानु हो न पाण। हिकु थींदा आहिनि मंद कर्म, हिकु थींदा आहिनि तीव्र कर्म, हिकु तर तीव्र, न हिकु भई साधारण कर्म, हिकु चवंदा आहिनि जेको भारी कर्म पाण चवंदा आहियूं, हिकु अति भारी पाण चवंदा आहियूं। अहिड़ो मां भारी कर्म कयो आहे, छा जो एॾो भोॻियां। चईंसि जेके भई मंद कर्म हूंदा आहिनि न, उहे थोरे ई नाम जपण सां कटिजी वेंदा आहिनि पंहिंजा पाप। जेके तीव्र कर्म हूंदा आहिनि न, भारी कर्म जंहिंखे पाण चवंदा आहियूं, उहे वरी संतनि जे संग में नाम जपण सां कटिजंदा आहिनि। संतनि जो संग करणो पवंदो आहे उनमें, साध संगत जो संग, सत्संग त कटिजंदा आहिनि। ऐं जेके तर तीव्र कर्म थींदा आहिनि, जेके अति भार, उहे भोॻणा पवंदा आहिनि। त चईंसि पोइ मुंहिंजा उहे कर्म कयल आहिनि, अति भारे जेके थींदा आहिनि, तर तीव्र। चईंसि हा तुंहिंजा उहे कयल अथई, तॾहिं तूं हेॾो भोॻें थो। त चईंसि पोइ मुंहिंजा अहिड़ा कर्म कयल आहिनि त पोइ तूं मुंहिंजी शेवा छो थो करीं? चईंसि भोॻणा त पवंदा आहिनि, उहो तूं भोॻे पियो थो, पर गॾु गॾु नाम जपण सां भॻवानु उहे हल्का करण ईंदो आहे। इन करे मां तो वटि आयो त तूं सहन करे सघे उहे कर्म, न त तूं सही न सघे। नाम न जपे हा न त मां तो वटि न अचां त तूं हे कुझु न सही सघे। एॾो तोखे लिखियल हो, पर ॿार हल्को करण मां तुंहिंजो आयो आहियां, छो जो तो नाम जपो। नाम में एॾी शक्ति आहे,
जीअं नामदेव भगत खे अतिसार थियो, लूज़ मोशन, माना अहिड़ा ईअं कोई बीह न सघे। भॻवानु पाण शेवा करणु पियो अचेसि रोज़ु, सॼो ॾींहुं वेठो हूंदोसि। हिकु दफ़ो नामदेव भॻवान खे चए थो, हू त सुञाणे पियो न त भॻवानु आहे, हुनजी भक्ति ॾाढी कयल हुई। भॻवान खे चए थो, भॻवानु तूं मुंहिंजी अहिड़ी शेवा थो करे त मूंखे हिन खां छॾाए नथो छॾे, तुंहिंजे हथ में आहे, तूं सभु थो करे सघें, अहिड़ी किनी शेवा तूं छो थो करे मुंहिंजी, इहो मूंखे ॿाहिरि थो लॻे। त चएसि थो, न नामदेव, मां हींअर तोखे हिन खां छॾाईंदोमांइ नी त ॿिए जनम में वरी तोखे भोॻणो पवंदो, तंहिंखां मूंखे इहा शेवा करणु त तूं साफ़ थी वञे, वरी ॿियो जनम न वठणो। भॻवान खे एॾा भगत प्यारा आहिनि, पर असां अहिड़ा बणूं। भगत भॻवान खे अथई ॾाढा प्यारा, साईं लाला राज जा अथई रंग निराला। कोड़ी नारा रामा पंहिंजे काका खे न पिया चवनि, काका सभिनी खे पिया चवनि हाणे मोकल ॾियो, काका छेले ॿ महीना ॾाढी तकलीफ़ हुई। कोड़ी नार वारे अम्मा पिया चवनि कीअं मोकल ॾियांसि, हिते ई अछो उजरो थी वञे न, ॿियो जनम ई न वठे। कीअं मोकल ॾियांसि। सतगुरनि जी मौज आहे त अठई पैर ख़बरदार रहो, छो त दुश्मन बि अठई पैर जाॻनि ई था। वज मिलियनि त वरियनि जी कमाई हिकु पल में खसे वठंदई, तूं पछताईंदो ई रहिजी वेंदे। सची ॻाल्हि आहे नी, अठई पैर जेको सुजाग रहो, गफ़लत जे निंड में सुम्ही न पओ, दुश्मन अठई पैर जाॻनि था, त उन्हनि खे त केॾी महिल बि वज मिलंदो त खाट हणी वेंदा। उहे दुश्मन आहिनि काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, पंहिंजा विकार जेके आहिनि उहे आहिनि असांजा दुश्मन। उहे केॾी महिल बि ॾिसंदा असां गाफ़िल आहियूं त उहे खाट हणी असांखे लुटे वेंदा। अठई पैर असांखे सुजाग रहणो, मन हेॾे होॾे न वञ, मन खे ई बसि ईअं वस में करणो। मन वस थियो त पोइ बसि, पोइ असां जिते बि हुजूं, शहर में हुजूं खणी जंगल में हुजूं, ऐं मन वस न हूंदो त असां खणी संतनि सां गॾु वेठा हुजूं, असांजो मन जो हेॾे होॾे भिटकंदो त उहो असां जेतिरो खपंदो एतिरो संतनि मां फ़ाइदो न वठी सघंदासीं। ऐं मन बसि नाम सां ई थींदो, इन खां सवाइ न थींदो। मूड़ आहे नाम, जंहिं ॾे असां ध्यानु ई कान ॾिनो आहे सफ़ा। न त असां अलाए किथे पहुची वञूं आहे, साल थिया आहिनि पाण नाम वरितो आहे सभिनी, हाणोकी ॻाल्हि कान्हे, सभिनी खे साल थी विया हूंदा, त छा पातो आहे। इहो त हिकु सोचण जहिड़ी ॻाल्हि आहे। हेॾनि सालनि खां कोई दुकानु कढी वेठो हुजे ऐं कुझु न कमाए त सोचींदो न माण्हू। त असां एॾा सीरियस आहियूं ई कोन इन बारे में।
असां हेॾा साल थिया आहिनि नाम वरितो आहे त असां छा पिरायो आहे, छा पातो आहे, केतिरी मूड़ी पाण वटि गॾु कई आहे। न त माण्हू त चवंदा नी अञा छा कयो अथई। पंहिंजे मन खे पाण सम्झायूं। जेसिताईं ज़िंदगी अथई तेसिताईं त्यागी थी रहो। भुलिजी बि फल जी आश न रख। त्यागी, त्याग माना काई बि इच्छा न रख, जेको कंहिं बि फल जी आश न रख, उहो त्याग। हे त्याग घर ॿार जो नथो चए त को घर ॿार छॾे वञो। घर ॿार में ई रही करे असांखे सभु करणो आहे। घर छॾे ऐं जंगलनि में वञी रहूं ऐं मन लॻो पियो हुजे घर में, त उहो त्याग कोन्हे। मन सां जॾहिं त्याग कयूं उहो आहे त्याग। कर्म कंदे नए कर्म थी रहो, छो त निष्काम भावना सां कयल कर्म ई मालिक जे दरगाह में मंजूर थिए थो। निष्काम कर्म कंदे नए कर्म, कृष्ण भॻवान बि त गीता में अर्जुन खे ईअं थो चए, कर्म कंदे नए कर्म रहो, कंहिं बि फल जी आश न त मां हे कमु कयां त हे मिले, हे कयां त हे पूरो थिए, मुंहिंजी इहा आश पूरी थिए, उहो न। तूं कंदो अचु, असांजो कमु आहे करणु, बाक़ी सभु उहो ॼाणे। ऐं जेको बि कंदासीं सुठो कंदासीं त सुठो बि उहो ॾींदो, बुरो कंदासीं त बुरो बि उहो ॾींदो। उहो पूरे पूरो न्यायकारी आहे। असां हिकु कंदासीं न त 1000 मिलंदा, चवंदा आहियूं इहो, हिकु कंदासीं त 1000 मिलंदो। त बुरो कर्म बि हिकु कंदासीं त 1000 न भोगणो पवंदो न। कोई बि ॿिज धरतीअ में विझंदा आहियूं त सॼो वणु पैदा थींदो आहे नी, हिकु फल मिलंदो आहे छा, घणा मिलंदा आहिनि। त हे बि ईअं, जेको पोखींदासीं उहो पाण खे खाइणो आहे। पोइ सुठो खाइणो हुजे त सुठो कयूं, बुरो कंदासीं त बुरो बि असां वटि ई अचिणो आहे। ऐं इहा सम्झ सभिनी खे आहे, ईअं न त कान्हे, सभिनी खे इहा सम्झ आहे त मां जेको ॾींदसि उहो मूंखे ई मिलंदो। मां गारियूं ॾींदसि त गारियूं ई खाइणियूं पवंदियूं मूंखे, हिकु ॾींदसि त मूंखे 100 मिलंदियूं। ऐं प्रेम ॾींदसि त प्रेम मिलंदो। इहा त ख़बर आहे न, सम्झ आहे इहा। न हुजे त असां चऊं भई सम्झ कान्हे, हींअर इहा सम्झ सभिनी खे आहे। हर हिकु कम लाइ पहिरियां ई सतगुरनि खां आज्ञा वठ, पोइ बेफ़िक्र थी अॻिते वधंदो हल। आज्ञा वठ हर हिकु कम लाइ, हू आज्ञा ॾियनि त पोइ बेफ़िक्र थी कमु कंदो रह। हू आज्ञा ॾींदा न माना सम्झो कमु थियो पियो आहे, छो जो करण वारो उहो आहे। असांखे ताक़त कान्हे करण जी, असां कुझु बि नथा करे सघूं उन खां सवाइ। हुन खां आज्ञा वठी अॻियां हुनखे करे पाण पुठियां हलूं। एतिरी त ख़ातिरी आहे न, हू अॻियां हलंदो त उहो सही रस्ते ते ई हलंदो, पोइ असां ग़लति रस्ते ते हली न सघंदासीं। असांखे उनजे पोयां पोयां बसि हलणो आहे।
पोइ असां भिटकंदासीं न, हूअं भिटकी पवंदासीं। मन आहे न, मन भिटकाईंदो असांखे। जे मन न चाहींदो आहे त सही रस्ते ते बंदो वञे, हू त चवंदो न पए मुंहिंजी हले। हर कंहिंखे ईअं लॻंदो आहे न, पाण खे घर में ईअं लॻंदो आहे न मुंहिंजी हले, मां जीअं चवां ईअं कनि। त मन खे बि ईअं थींदो आहे त हिननि जे अॻियां मुंहिंजी हले, त हू भिटकाईंदो। ऐं गुरूअ खे अॻियां कंदासीं त पोइ बसि असांखे ख़ाली हुनजे पोयां पोयां ॾिसणो ई कुझु कान्हे, ओॾे ई हलणो आहे। सतगुरनि जे मौज जो इंतज़ारु कंदे त नतीजो सुठो निकिरंदई, जल्दी करण सां धोखो खाईंदे। सची ॻाल्हि आहे। सतगुर जे मौज जो इंतज़ारु कयूं, जंहिंमें हू ख़ुशि हुन में असां ख़ुशि। तकड़ न कयूं, जेसिताईं हू कुझु चवनि, जेसिताईं कुझु आज्ञा कनि, असां पंहिंजी हलाए ऐं करे था वठूं, त चए थो पोइ धोखो खाईंदे। ऐं खाऊं था, पंहिंजी जंहिंमें बि हलायूं था त धोखो खाऊं था। पछताए ॿिज ताईं छॾे हिकु चितो थी, फ़क़ति सतगुरनि जे अॻियां पाण अर्पींदे त दाइमी शांती प्राप्त थींदई। ॿिज ताईं छॾ हिकु चितो थी, सतगुरनि खे पाण अर्पे छॾ। उन्हनि खे सभु ख़बर आहे त हिन खे मां कीअं हलायां। छो वॾनि खे ख़बर हूंदी आहे त ॿार खे कीअं हलायूं, ॿारनि खे थोरी ख़बर पवंदी, पाण खे त ख़बर पवंदी न त ॿारनि खे कीअं हलायूं। असां हुन जे अॻियां ॿार थी वियूं आहियूं, ॿार, पर असां पाण खे वॾो था सम्झूं। हाणे मूंखे सभु सम्झ अची वई आहे, हाणे मूंखे अकुलु अची वियो, असां ईअं था सम्झूं। पर हुन जे अॻियां सभु हुनखे सर्वंस ॾेई छॾियूं, पोइ जीअं खपेसि ईअं असांजो उपयोग करे। हे सतगुरु, जॾहिं तव्हांजे वचन ॿुधण सां बुद्धीअ में प्रकाश थी वेंदो आहे, तॾहिं महसूसु कंदो आहियां त मूं पंहिंजी ग़लतीअ सबबु ई दुख भोॻियो आहे। सची ॻाल्हि आहे। हुनजे वचन ॿुधण सां जॾहिं असांखे अंदर में उहो महसूसु थो थिए त जेको उहो करे थो उहो ई भलो आहे, असांजे लाइ सभु सही आहे, पोइ बि असां ग़लतियूं करे था वियूं, नथा मञूं हुननि जो, त पोइ दुख भोॻियूं था पंहिंजे ग़लतीअ जे करे, पंहिंजी जिते जिते हलायूं था पोइ उते दुख भोॻियूं था, धोखो बि खाऊं था। वरी बि हू एॾो दयालु आहे जो असांखे खणी थो वठे, बचाए थो वठे। जेको रुगो मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं करे तंहिंखे पहुतल पुरुष न सम्झ, छो त अक्सर जेके चवंदा आहिनि से करणु न ॼाणंदा आहिनि। मिठियूं मिठियूं जेके ॻाल्हियूं करे असां उन में मोहिजी वेंदा आहियूं, छो त उन में अची न वञ। जेके चई ॼाणनि उहे करे कोन ॼाणनि, ख़ाली घड़ो वॼे घणो। करणीअ वारा सदाईं लिकियल पुरुष हूंदा, जेके करणी कंदा आहिनि उहे चवंदा कान्हनि त मां वॾो संत आहियां, मूंखे पूॼो, मुंहिंजी मञियो, मूं वटि अचो, उहे न चवंदा।
जेके कंदा कोन्हनि उहे चवंदा आहिनि, वॾा वॾा भाषण ॾींदा आहिनि पाण वांगुरु। जेको सतगुरनि जे हिकु वचन ते बि अमल थो करे, उन्हनि ॼण सभिनी शास्त्रनि जो ज्ञान हासिल कयो। सची ॻाल्हि आहे, हिकु वचन ते जेको अमल करे, सम्झ उनखे सभिनी शास्त्रनि जो तत्व अची वियो। कल्ह निकितो न त सतगुरनि जो वचन ॾिसण में भले नंढो ऐं साधारण आहे, पर सभिनी वेदनि शास्त्रनि जो सार समायल आहे हुन में। एॾो वॾो आहे गुरू जो वचन। कृष्ण भॻवानु अर्जुन खे गीता में चयो आहे त क्रोध में जेको फ़ैसिलो थींदो आहे न, उहो नाजाइज़ हूंदो आहे। तुंहिंजे दिलि जी भावना साफ़ हुजे त साम्हूं वारे जो तूं खून करे छॾे नी त बि तोखे माफ़ करे। जेॾी महिल युद्ध में अर्जुन नथो मञे, जो चए थो हे मूंखे सभु पंहिंजा आहिनि, भाउर आहिनि, काका आहिनि, युद्ध करणु पियो वञे। उहो बि समाज जे भले लाइ, पंहिंजे राज्य जे भले लाइ। त युद्ध करे पियो, तलवार खणी ऐं हुनखे साम्हूं वारे खे मारण ज वञे पियो। बसि हुनखे मारे हा न त हिन जी जीत हुई। त हुन साम्हूं वारे छा कयईं, हिनजे मुंहं ते थुक हणी त हुन तलवार रखी छॾी हेठि। त हू चएसि थो त हे छा, मां तोखे थुक हई त तो तलवार छो हेठि रखी छॾी? माण्हुनि खे थुक लॻंदी आहे त तलवार कढंदा आहिनि, तूं हेठि रखी थो छॾे। त चईसि तो मूंखे थुक हई न त मूंखे गुस्सो अची वियो ॾाढो। त चईसि युद्ध में गुस्सो ई त ईंदो आहे, तॾहिं त हिक ॿिए खे मारे सघंदा आहियूं। चईसि न, मूंखे गुस्से में न मारणो आहे तोखे, मां धर्म लाइ तो युद्ध कयां, पंहिंजे राज्य जे भले लाइ तो युद्ध कयां। मां गुस्से में तोखे मारियां नी त उहो मूंखे भोगणो पए, इन करे मां तोखे नथो मारियां। छो जो कृष्ण भॻवानु गीता में ईअं चयो आहे। वचन जेको खणे, हिंदू मुसलमाननि ते त आहे कोन, उते हिंदू मुसलमाननि जी पुछा कान थींदी त तूं हिंदू आहे त स्वर्ग में वञ, तूं मुसलमान आहे त नरक में वञ। जेको खणंदो, इहा त हिकु वॾी ॻाल्हि आहे न। रवाजी में रवाजी माण्हू बि सतगुरनि सां प्रेम करे संदन कृपा सां अहिड़ियूं अनपय ॻाल्हियूं करणु लॻंदो आहे जो वॾा वॾा विद्वान वरियनि जा वरिय विद्या पढ़ण खां पोइ बि न करे सघंदा। सुठी ॻाल्हि आहे। सतगुरनि सां प्रेम करे एॾो उन्हनि जी अनभय खुली पवंदी आहे जो उहे अहिड़ियूं ॻाल्हियूं करे सघनि जो वॾा वॾा विद्वान बि न कनि, भले सालनि जा साल विद्या पढ़िया हुजनि। सतगुरनि में एॾी शक्ति आहे, उहो अहिड़ो बनाए थो छॾे सिक खे पाण जहिड़ो। इहे सभु असां में कमी आहे, करे सघूं था असां बि। किताबी विद्या सां हर हिकु माण्हू हिकु जहिड़ो ज्ञान हासिल न करे सघंदो आहे। जंहिंजे अंदरि सच जो प्रकाश थी वञे तंहिंखे घणो कुझु प्राप्त थींदो आहे। किताबी विद्या में सभु को हिकु जहिड़ो थोरी पिराए सघंदो। हेॾा स्टूडेंट्स आहिनि, पढ़नि था स्कूल में, पोइ
किताब त सभिनी जा साॻा हूंदा आहिनि, टीचर बि सभिनी खे साॻियो ई पढ़ाईंदा हूंदा। पोइ के केतिरो था सिखनि, के केतिरो था सिखनि। सच चए थो, अंदरि सच जी भावना, अंदरि हिकिड़ो ॿाहिरि ॿियो, इहो न कयूं। सच्चाई रखूं। अॻे हेॾा सत्संग कोन हूंदा हुआ, पर सच्चाई हूंदी हुई ऐं मर्यादा। वॾनि उन मां पातो, कंहिंजी हिकु पाई बि कोन खाईंदा हुआ, एॾी सच्चाई हूंदी हुई। बोले सतगुर देव भगवान की जय। हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, घर बैठे ही दर्शन देने, घर बैठे ही दर्शन देने आए गुरु महाराज। हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, सतगुर प्यारे की सुनवाई, सतगुर प्यारे ने की सुनवाई। आज हमारी बारी आई, आज हमारी बारी आई, मन मेरा झूम झूम के नाचे, मन मेरा झूम झूम के नाचे, और जाऊं बलिहार हमारे काज, हमारे काज, घर बैठे दर्शन देने, घर बैठे दर्शन देने आए गुरु महाराज। हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग। सबकी पुकारे आज रंग लाई, सबकी पुकारे आज रंग लाई, घर आंगन में रौनक छाई, घर आंगन में रौनक छाई, सबकी पुकारे आज रंग लाई, सबकी पुकारे आज रंग लाई, घर आंगन में रौनक छाई, घर आंगन में रौनक छाई। सपना पूरा हो गया बच्चों का, सपना पूरा हो गया बच्चों का, गाय मंगला चार, हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, घर बैठे दर्शन देने, घर बैठे ही दर्शन देने आए गुरु महाराज। हमारे कितने ऊंचे बाग, हमारे कितने ऊंचे बाग, लख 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 खुशी, लख लख एहसान करे हम उनका, लख लख एहसान करे हम उनका।
ऐसे ही कृपा बनाए रखना, ऐसे ही कृपा बनाए रखना। हाथ जोड़ कर करूं वंदना, हाथ जोड़ कर करूं वंदना। सुनिए दीन दयाल हमारे, कितने ऊंचे भाग हमारे, कितने ऊंचे भाग। घर बैठे ही दर्शन देने, घर बैठे ही दर्शन देने आए गुरु महाराज हमारे, कितने ऊंचे भाग हमारे, कितने ऊंचे। हंसों के जोड़े आए, आज हंसों के जोड़े आए। सतगुरु के पैगाम सुनाने, सतगुरु के पैगाम सुनाने। आश जगी है अब मेरे मन में, आश जगी है अब मेरे मन में। सदा रहो मेरे पास हमारे, कितने ऊंचे भाग हमारे, कितने ऊंचे भाग। घर बैठे ही दर्शन देने, घर बैठे ही दर्शन देने आए गुरु महाराज हमारे, कितने ऊंचे भाग हमारे, कितने ऊंचे भाग। पंहिंजो नियरो निभाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा। नीअ वारा पंहिंजो नियरो निभाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा। लगी वई चोट जंहिंखे गुरू जे ज्ञान जी, कंहिंखे न पाशाए झूठे जहान। रेखा लगी वई चोट जंहिंखे गुरू जे ज्ञान जी, जहान जी। मोगल खां मोहरो मोरे आईंदा, तू सब कुछ लुटाईंदा। साईं खे लाइ सब कुछ लुटाईंदा। वारा पंहिंजो नियरो निभाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा। मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा। प्रेम जो सब खानियाई प्रेम कटारी सब खानियारी दैविया स्याणाइया कुरेब कटारी। आशिक से सिरड़ो देई, आशिक से सिरड़ो देई साजन खे पाईंदा, प्रभु मिलण लाइ सब कुछ लुटाईंदा।
सभु कुझु लुटाईंदा। नीअ वारा पंहिंजो नीअड़ो निभाईंदा, प्रभुअ मिलण लाइ सभु कुझु लुटाईंदा। माता जे मिलण लाइ सभु कुझु लुटाईंदा। जूं ख़बरूं पुछनीअ वारनि खां, प्रेम जा पंदिड़ा पुछ प्रेम वारनि खां। नीअ जूं ख़बरूं पुछनीअ वारनि खां, प्रेम जा पंदिड़ा पुछ प्रेम वारनि खां। माधव से मुहिबत वारा, माधव से मुहिबत वारा, मोह मटाईंदा, प्रभुअ मिलण लाइ सभु कुझु लुटाईंदा। माता जे मिलण लाइ सभु कुझु लुटाईंदा। नीअ वारा पंहिंजो नीअड़ो निभाईंदा, प्रभुअ मिलण लाइ सभु कुझु लुटाईंदा। माता जे